शेषରେ ମୋ ପ୍ରେମକୁ ବୁଝିପାରି ନ ପାରି ମୋ ବଡ଼ ଭାଇ ସହିତ ବାହା ହେଇଛ। ତୁମେ ମୋତେ କେତେ କଥା କରୁଥିଲ ବର୍ଷା। ଆମେ 7 ଜନ୍ମ କଣ 100 ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ସାଥୀ ହୋଇ ରହିବ। ଧନ୍ୟ ବର୍ଷା, ଧନ୍ୟ ତୁମ ପ୍ରେମକୁ। ମୁଁ ତୁମକୁ ଏ ମା ଦୁର୍ଗା ମନ୍ଦିରରେ ତୁମକୁ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ବାହା ହେଇଥିଲି। ଆଉ କିଛି କ୍ଷଣ ରହିଥାନ୍ତ ମୋ ବାପାଙ୍କୁ କହି ପ୍ରସ୍ତାବ କରି ମୁଁ ତୁମକୁ ବାହା ହେଇଥାନ୍ତି ବର୍ଷା। ତୁମେ ମୋ ପ୍ରେମରେ ଛଳନା କରିଛ, ଛଳନା। देखो समय परिस्थिति मो सहित एमती खेल खेलला किसी भी कर सतरे बंधी पड़ जाए मत तुम भूल बुझे काहे भूल बुझी तुम्हें कहला बहुत बड़ा पाए कौन कर वर्षा कौन कल शेष तुम्हें मत मारिदेल वर्षा मारी तुम मत भूल बुझुछ मानुछि अतीत तुम सहित प्रेम संपर्क रखी तुम सहित छलना करी छलना तुमने छलना करिछ कोई पाठांत मु आउ जने को भल पाउछि बोली एते तुमे हठात बाहर तुम संपूर्ण भूल वर्षा संपूर्ण भूल मो प्रेमिका को मु केमिति भाउज रूपरे ग्रहण करिथि ଆଉ ସଦା ସର୍ବଦା ମୋ କେମିତି ତୁମ ମୁହଁ ଦେଖି ବଞ୍ଚିବି ବର୍ଷା କୁହ। देख जाने को लगी जाए